हैं? भाई काले राम, तूने कमाल कर दिया भाई। तोड़ पाड़। आनंद ही आनंद है। आराम, आराम तै चाल, घर आ गए। कोई दिक्कत नहीं। आ गया जी बस घर, चिंता क्यों कर रहे? अरे अच्छा, अच्छा, अच्छा। लो मालिक साहब, आ लिया अपने गरीब खाने में। गरीब खाना नहीं भाई कालू राम, तोड़ पाड़ दिया ढंग से। मालिक साहब, वा लाल चोली आली थी ना? किसी का? यार, हम तो चीफ गेस्ट थे ना भाई, थोड़ा। हाँ? मालिक साहब, अपने बिना तो था ही कुछ नहीं। हाँ। हाँ, मालिक साहब, हाँ। आपकी तो रात हाथ ए नहीं ढकते थे, न्यू बस खटाखट, खटाखट नोट बरसाओ थे। चुप। कलाकार है वो कलाकार, और हम कलाकारी के मुरीद सां। इज्जत करणी पड़े कलाकारी की, ठीक है? और कलाकार रूह का है वो। जब हम उसकी इज्जत करांगे ना, सुबह तो अपनी इज्जत होगी। सही कह रहे हो मालिक साहब। ओए, हट, बस कर। चल। हाँ बेटा मधु, ठीक सै? हाँ पापा, ठीक सूं। तेरी माँ कित सै? माँ तो खेतां में जा रही है। अच्छा, सब ठीक सै। इसके गीतां नै खा दिया मैं। रोज गीतां में, रोज गीतां में, रोज गीतां में। और तू भी तो गीतां में रहे। अरे कित मर गया? चल। कित गई थी? मांगे के गीतां में गई थी। मांगे के गीतां में? शर्म आवै तन्नै? हाँ? दो मुट्ठी बाकली पै 2 घंटे डूंगे मारे आवै है। कोई इज्जत का तन्नै होशोहवास सै के नहीं सै? आखिर तू सरपंच की घरआली सै। सरपंच की घरआली नहीं, सरपंच सूं मैं गाम की। हट! सरपंच सै तू, बकवास करे। तब बखत की इसी तीसी होगी, जो गाम में लेडीज सीट आ गई ना, कौन बूझा था तन्नै? हैं? ये तो म्हारी इज्जत सै, म्हारे मूछां के रोब तै, म्हारे रोब तै लोगां नै वोट दी है। अरे एक बात सुन, पाँ की जुत्ती पाँ में सुथरी लाग्या करे, ना सर पर नहीं धरया करते। आजकल तू घणी फीलिंग लेण लाग गई है। हाँ? सट्टा की मार। बोली नहीं सै तू। हाँ, तो आवाज नहीं। के? गलती होगी जी। गीतां में जाणा? नहीं। जा। सारे मूड की इसी तीसी करा दी। आह, क्या डांस था रात को। भाई, काले राम ने तो तोड़ पाड़ दिया। अरे इस हरामखोर नै आते दिमाग खराब कर दिया मेरा। माँ, के बात होगी? कुछ ना। नू मायूस क्यां तै हो रही है तू? कह दिया ना किमे बात कोनी। माँ, झूठ ना बोले। बाबू नै आज फेर हाथ ठाया ना तेरे पे, धमकाई ना तू? हाँ। माँ, म्हारे मास्टर नू कह्या करै, औरत काली का रूप है अर काली नै असुरां का संहार करया था। इंदिरा गांधी, वा भी तो एक औरत थी माँ, उसने देश चलाया था। और तू गाम की सरपंच होकै इस जुर्म के खिलाफ आवाज नहीं उठा सकती? ये बड़ी बड़ी बात है ना बेटी, ये किताबां में आच्छी लाग्या करै। जद मैं छोटी सी थी और तेरे नाना के गाम में स्कूल में जाया करती, जब मैं भी मास्टर जी ने खड़े होकर स्कूल में ये बात कहते सुण्या करती, लेकिन वे बात उस स्कूल के गेट के मांह रह गई। असल जिंदगी में इन बातां का लुगाई की जिंदगी तै कोई मतलब ना है। तेरा बाबू ठीक ए कहवै है, पां की जूती पां में आच्छी लाग्या करै, और सोने की भी क्यूं ना बण जाए, सिर पर नहीं धरी जाया करती लाडो। सदियां तै औरत के जिंदगी में यो ही चीज लिखी है, या ए म्हारी किस्मत है। और इस किस्मत ने ढोते ढोते नुए मर जाणा है हमने। न्यू के गदर माच रहा है माँ? तू नहीं समझती। तेरी उम्र में ये बात बहुत अच्छी लागे है, सोचण में, कहण में, दूसरां तै समझाण में, लेकिन जिस दिन खुद के ऊपर बीते है ना, उस दिन बेरा लागे है। लुगाई का कोई सहारा नहीं होता। लुगाई एक बेल की तरियां हो है। बचपन में माँ बाप की, जवानी में अपने आदमी की, अर बुढ़ापे में औलाद की। मेरे गेल तो जो होया मैंने काट लिया, लेकिन यो सब तेरे गेल नहीं होना चाहिए। तू पढ़ लिख के कुछ बन जा लाडो, और मन्ने मेरे हाल पे छोड़ दे। औरत तेरी या ए कहाणी, आंचल में दूध अर आंख में पाणी। माँ, मैं कॉलेज जाऊंगी। बेटी, बात सुन, ध्यान तै जाइए, अर किमे रुपये धेले चाहिए तो बता दे। ना माँ, काल दिए तो थे तन्ने 500 रुपये, बच रहे हैं उनमें तै मेरे धोरै। और वो भी मन्ने के करना है, भाड़ा ही तो भरना है। ठीक सै। ठीक है माँ, जाऊँ मैं। बहुत ठरकी आदमी है लाला जी। हाँ, के हो गया? लो जी, होका भर राख्या है। एक बार यो हिसाब देखो जी। हाँ। अरे देख राख्या हिसाब, तन्ने देख लिया ना? हाँ जी। मधु। हाँ बाबू। चाल पड़ी बेटा? हाँ बाबू, चाल पड़ी। हाँ, पढ़ाई ठीक चल रही है ना? हाँ, ठीक चल रही है। कोई दिक्कत तो नहीं? ना बाबू, कोई दिक्कत कोन्या। कोई परेशानी हो? ना बाबू। कोई सेधता हो? ना बाबू, कोई ना सेधता। और वो भी आपकी बेटी ने कौन सेधेगा? जिसने जान प्यारी नहीं होगी, वो ए सेधेगा म्हारी बेटी ने तो। है लाडो, और ध्यान रखा कर। हैं? ठीक सै बाबू। हाँ। तो भाई जाएगा, भाई गेल्या चली जाइए। ना बाबू, मैं भाई गेल्या ना जाऊँ, मैं रेनू गेल्या जाऊँगी। रीना? रीना। अच्छा, वो रतीराम वाली छोरी। ठीक सै बेटी, जा। हाँ? चौधरी साहब। हाँ। अपनी गुड़िया नू कोई कुछ ना कह सकदा, सबने डर लाग गया साहब तै। फिर भी जिसकी बेटी सिवासण हो जा ना, उस माँ बाप ने चिंता रहे सै। लेकिन म्हारी बेटी कानी कोई आंख ठा के देख जा, साले की आंख काढ़ लेंगे हम। सही कहो मालिक साहब, किसे की हिम्मत ए कोनी जो म्हारी बाहण बेटी कानी लखा जा, और लखा गया तो साले की आंख फोड़ देंगे। माँ, माँ। के हो गया? क्यों चिल्ला हो तड़के तड़क? 5000 रुपये दे। 5000 रुपये? क्यां में चाहिए तन्ने 5000 रुपये? पार्टी करनी है माँ। पार्टी पुर्टी तो, मेरे धोरै कोनी 5000 रुपये। माँ, न्यू क्यों करा करे तू सारी हाण? तन्ने कॉलेज में पढ़ण भेजूं हूँ, पार्टी शार्टी करण भेजूं हूँ, न्यू बता दे मन्ने। दे दे ना माँ। मेरे पे कोनी रुपये रपिये, जा। ठीक सै फिर, तू ना देवगी, मेरा बाबू देवगा। न्यू तो मन्ने बेरा ही था, तेरे बाप ने तो बिगाड़ रखे हो। कति तीन जान तै खो दिया ये छोरा। कति अपने जिसा बना के छोड़ेगा इसने। हम साले की आँख काढ ल्यांगे। मुंशी। म्हारे घर में सोना, गल में सोना, कपड़े। अरे ओ छोरे, उरै आ। क्या है पापा? कित जा है? कॉलेज, और कित? कापी ना किताब ना कॉलेज, पढ़्या भी करे के तू? पढ़ लेंगे पापा, सारी उम्र पड़ी है पढ़ाई लिखाई खातर। अरे जब या पढ़ण की उम्र है, आवारागर्दी की कोन्या। थारे तो खामखाई का बहम हो रहा है। देख मुंशी, देख्या तने, म्हारा बहम हो रहा है। कोई नी, पढ़ लेगा जी, के बात सै, पढ़ लेगा। मन्ने को था 5000 रुपये की जरूरत थी। बोल, टोकते ए 5000, अर किमे काम बता देता 10,000। ओ दे दे ना पापा, 5000। भाई, वो ल्या तेरा फोन दे, स्कैन काढ इसमें तै। ये ले। Thank you. देख ले। हाँ तो गए। आवारागर्दी नहीं बेटा। ठीक है, ना करता पापा। अरे वो छोरी ने गैल ले जाया कर। वा ना जाती मेरी गेल। क्यों? अपनी फ्रेंड गेल जावै है। जा। और टाइम पे आ जाइयो। ठीक है। एक बात है मुंशी। हाँ जी। छोरा देखे कति हीरो नहीं हो रहा है। कति नू के का नू आप है जी। बाकी मेरे आला एक गुण भी आ गया ना इसमें, कामयाब हो जाएगा। या बात तो सही कहो, सही कहो तुम या बात तो। भागवान, तू तो म्हारे को छोड़ के चली गई। तेरे ते किया वादा पूरा कर दिया, अपनी बेटी रीना को कॉलेज में दाखिल करवा दिया। अब वो पढ़ के बड़ी बड़ी तरक्की करेगी। मेहनत मजदूरी करके अपनी छोरी को पढ़ा दिया, पढ़ा दिया। अगर आज तै म्हारे गेल होती ना, घर में कितनी रौनक होती। बाबू, तेरी आँखां में पाणी। बस लाडो, तेरी माँ की याद आ गई थी। बाबू, तू नू क्यों करया करे? बस तै पढ़ लिख जा और तेरे हाथ पीले कर दूं। बाबू, मैं तन्नै छोड़ के कित्ते कोनी जाऊं। ना बेटू, बेटियां तो पराया धन हो करें। तू पढ़ लिख जा और तेरे हाथ पीले कर दूं, बस यही इच्छा है मेरी। बाबू, मैं तन्नै छोड़ के कित्ते कोनी जाऊं। बस बेटी, तू पढ़ लिख के बड़ी अफसर बन जा और तेरे हाथ पीले कर दूं और तेरी माँ धोरै शांति से चला जाऊं। ए रीना, आजा बेबे, कॉलेज नै लेट होण लाग रहे हाँ। आई। ठीक सै बाबू, मन्नै रोटी बना दी सै और खा लिए। रीना, तू थोड़ी तावली लिकड़्या कर घर तै। तन्नै बेरा है, 9:30 बजे आली बस भी छूट जाए अपनी। आधा लेक्चर तो ही मिस हो जा है। के करूँ बाहण, घर का काम भी करणा पड़े है। तू सुबह जल्दी उठ लिया कर घर का काम करण खातर। कोई ना, इब तो जल्दी जल्दी पग धर ले। शिट यार, आज फिर चली गई या मधु गेल्या। चौधरी साहब, आ जाओ ना, बहुत वार ला दी। नू भी कदे होया करे, टेम चालण लाग रहा, बता, कुड़ पर जाऊंगी। अरे, के बात होगी मुंशी जी? बैठो ना चौधरी साहब, टेम देखो के हो गया? के प्रोग्राम, कित जाणा था? प्रोग्राम? बेरा नहीं, रोहतक चलेंगे। रोहतक? आज के प्रोग्राम है रोहतक? चौधरी साहब, वा यूपी आली भंगड़ा करण आली, डांस करण आली आ रही सै। आह, कत्ती जमा न्यू डांस की जलेबी सी थारा सै। कै बे बताऊं, भूल जाओ हो, बताओ। अरे यार, मन्ने तो और किते काम जाना था, बाकी तन्ने इसी तारीफ कर दी। ओहो, ये फोन ना बंद करो चौधरी साहब, पहले मेरी बात सुनो। एक मिनट, एक मिनट। हाँ बेटा, नमस्ते। चलो गाड़ी बुक करा ले बेटे, कोई दिक्कत वाली बात नहीं है, है ना? ठीक, ठीक है। हाँ, ये बता के क्या था? ये गाम के लोग भी दुखी करे जा, ऐन मौके पे खोजे ना काम। मैं नू कह रहा चौधरी साहब, वा यूपी वाली डांसरनी थी के, वा क्लब में आ री सै, अर गेला चार पटोले होर ल्या री सै। अरे सहज बोल। जी देखेगा ना, बस शादी करेगा। अच्छा रे। बस 20,000 रुपये लागेंगे, फालतू कोन लागेगा, दोनों चल पड़ेंगे। और मैं भी देख आऊंगा, आप भी। 20,000? 20,000 में। वो प्रोग्राम? हाँ, हाँ, वो सारा कर दिया बुक मैंने, समझदार हो चौधरी साहब आप तो, बता। देखिए, कदे उड़े डांस देख के न्यू कह चालां ही। क्यों इसी बात करो चौधरी साहब, आप तो बोहनी होण तै पहले काम खराब करने लग रहे सारा। थोड़ा सोचो मेरे बारे में भी और अपने बारे में भी। टाइम लिकड़न लग रहा सै, चलो। ठीक सै, मैं जरा उसने गोली दे के आऊँ, तू चल। चौधरी ने? हाँ, हाँ। आजो, आजो, आजो। चल। हाँ, मैं न्यू कहूँ था। मन्ने बेरा है तुम के कहते। के? सारी बात सुन ली मैंने। के सुन लिया तन्ने? हाँ? जो नहीं सुनना चाहिए था। नहीं, नहीं, के सुन लिया और के नहीं सुनना चाहिए था तेरे को? जमा ए शर्म ना रही के थारे, बालक बराबर के हो रहे हैं। फिर? और थारे ये काम, बालकां ने बेरा पाटेगा तो के असर पड़ेगा? कल मैं छोरां ने डांट लूंगी इन कामां तै। मेरी बात सुन, जब तै तू सरपंचनी बनी है ना, तेरे सारे ख्यालात और तेरी सोच सब क्यों बदल गया है। अरे हम चौधरी माणस सां, बता, नाच गाना देखना कौन सी बुरी बात है? बड़े बड़े राजा नवाब भी देख्या करते हैं। वो टाइम और था, आज का टाइम और है। के टाइम और सै? बालक स्याणे होण लाग रहे हैं, थोड़ी सोचनी चाहिए। कल न बालक ब्याहने भी हैं, और ये बात छुपी ना रहा करे। मैं नू नहीं चाहती कि कल ने थारे काले कारनामे की वजह से मेरे बालकां की जिंदगी खराब हो। अरे वाह, तेरे बालक कित तै ल्याई थी बालक तू, हाँ? अरे वो तेरे बालक सैं तो मेरे भी बालक सैं, हम चीजां ने समझां हां, ठीक? ऐसा है, दिमाग खराब करने की जरूरत नहीं सै। यूपी तै डांसर आ रही है, हैं? और इस तेरे बेकार से थोबड़े ने देख देख के मैं तो परेशान हो लिया, छक लिया मैं तो। ऐसा है, थोड़ा दिमाग शांत हो जाएगा, तब मजा आएगा। पैसे ले ठा के, ए, 20,000 रुपये ल्या। ये डाल के काम ना करता, कोई रुपये नहीं। जबान लड़ावै मेरे से, बकवास करे मेरे सामने। तू अपने पैसे ना अपने धोरै राख। किधर उधर 20,000 नहीं सै, 20,000 ले रहा सूं मैं। चौधरी प्रताप सिंह अगर शौक राखे सै तो शौक पूरा करने की हस्ती भी राखे है। और ये मेरी बात सुन कान खोल के, जाऊंगा, रोज जाऊंगा, और तू मन्ने रोक के देख, बकवास करे। ठीक सै बाबू, मैं कॉलेज जाऊं सूं। जा बेटे, आज तेरी सहेली नहीं आई? ना बेरा क्यों ना आई। अच्छा, चलो जाओ बेटा। वाह, मजा आ गया। तन्ने भी मजा आ जाएगा। बैठ बाइक पे, मैं छोड़ दूँ। कोनी जाती मैं, बस आओगी लेण, बस में जांगी मैं। अरे आती रहेगी बस। कोन्या जाना। मैं कहन लाग रहा, बैठ मोटरसाइकिल के पीछे। ना, कोनी जाती मैं, बस आओगी। देख रीना, तू समझ नहीं रही, मैं घणा प्यार करूँ हूँ तेरे ते, अर कई बार तेरे ते प्यार ते कह ली है, ये बात गड़बड़ा जाएगी। पढ़ ले ना, पढ़ाई में दीदा लगा ले ना। अरे होती रहेगी पढ़ाई। पोथी पढ़ पढ़ जग भयो, पंडित भयो ना कोए। ढाई अक्षर प्रेम को, पढ़े सो पंडित होए। प्यार करूँ तेरे ते। मैं कोनी करती प्यार प्यूर, मन्नै अपने बाबू के सपने साकार करने हैं और अपना काम कर। अर मन्नै अपने सपने साकार करने हैं। हाथ छोड़ मेरा। बैठ, आज तो मधु भी कोन्या। अरे बात तो सुने, समझ में नहीं आती। समुंदर में रह गए मगरमच्छ ते बैर नहीं लिया करते। आज नहीं तो कह दी ना, मेरा हाथ छोड़। कै दिन बचेगी? तू तो मेरी होकर रहेगी। बाबू, बाबू। हाँ बेटी। मैं कोनी जाऊँ आज के बाद कॉलेज में। के बात होगी? मैं कोनी जाऊँ। के बात होई? उस संजय ने मेरा जीना हराम कर रखा है। के बात होई है? कोई बात भी बतावेगी? वो रोज मेरा पीछा करे। तू चिंता मत कर बेटी, मैं आज ही चौधरी साहब से बात करके आऊँ। के करया उनने? वो मन्ने छेड़े है। छेड़े? अच्छा। बाबू, आज तो उसने कती हद ए कर दी, आज तो उसने मेरा हाथ ए पकड़ लिया। तू आराम कर बेटा। अरे वाह मुंशी वाह। चौधरी साहब। तोड़ पाड़ दिया। जय हो, जय हो चौधरी साहब की जय हो। ले, इब कदे तेरी तनख्वाह भी बढ़ा देंगे। यू काम तो हर महीने कर दिया करो जी। अरे महीने क्यूकर कर दिया, हैं? सरकार भी साल में बढ़ावा है, हम 6 महीने में बढ़ा देंगे, हैं? चौधरी साहब, हाँ। आपके राज में खुश हूँ मैं कति जमा। हाँ, लेकिन मैं फिर सुना दे ना। सुना दूँ? हाँ। चौधरी साहब, हाँ। पहला जादू रूप है। हाँ, हाँ। दूजा जादू राग। हाँ। तीजा जादू लक्ष्मी। हाँ। और चौथा जादू भाग। हाँ, ये भाग की बात से, थोड़ा नौकरी करे है, हैं? और म्हारे भाग से भाई, गाम की प्रधानी थी, अरे यार, जी सा आ रहा है। अरे के मैं तू डांस दिखा लिया है, ले भाई, तोड़े फाट जा। ओहो हो। चौधरी साहब, मेरे भी तो भाग से, मैं चौधरी माणस ही शरण में आ रहा। हाँ, अरे यो कौन आवा चल्या? राम राम चौधरी साहब। राम राम। रतिराम, और आज क्यूकर भाई? अरे कुर्सी पे बैठ, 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 बैठ। आजा, आजा, ऊपर बैठ भाई, ऊपर बैठ। हाँ, के बात? बात करनी थी। हाँ, बता ना, के बात होगी? अरे कोई ना, ये घर का माणस है, बात बता, के बात होगी? चौधरी साहब। हाँ। हम गरीब आदमी हैं, हमारे पे ना तो कोई जमीन, ना कोई जायदाद। मेहनत करें, रोटी खावें, अपना पेट भरें। हमारे पे एक ही चीज है, इज्जत। और जो इज्जत भी चली गई ना चौधरी साहब, तो हम कड़ी के नहीं रहेंगे, जीते जी मर जाएंगे। के बात होगी? अरे बोल, घर का आदमी सही हो, के दिक्कत है? आपका छोरा संजय मेरी छोरी ने आते जाते छेड़े है। आज तो जिमी हद कर दी, उनने मेरी छोरी का हाथ पकड़ लिया। रतिराम, बकवास नहीं, हम खानदानी लोग सां, इस ढाल की बात सहन नहीं कर सकते। मेरी बात सुन, अगर तेरी बात झूठी पाई तो मैं बीच बाजार में काट दूंगा। अगर गलती मेरे छोरे की हुई तो वो भी नहीं बख्शा जाएगा। जा, समझा देंगे, जा, जा। मुंशी। हाँ जी चौधरी साहब। के लागे, संजय ने काम करया होगा? ना जी, म्हारा छोरा तो खानदानी छोरा सै, इसा कर ही नहीं सकता वो। तो गरीब आदमी है, पीसे ऐंठण के मारे झूठ बोल रहा है। अर जे काम यो उसने कर दिया हो तो? चौधरी साहब, इस उम्र में नहीं करेगा तो फिर कद करेगा? या हुई ना बात, जवानी मस्तानी हो सै, और फिर उसकी रगां में भी तो चौधरी प्रताप सिंह का खून दौड़ रहा सै। इसका मतलब बेटा बड्डा हो गया अपना। छोरा स्याणा हो गया जी, अर वो भी चौधरियां का खून सै, थोड़ा बहुत तो उबाल मारेगा। रीना, रीना, आजा, लेट होण लाग रहे हैं कॉलेज ने। ताऊ जी। हाँ बेटे। रीना ने भेज दो ने। बेटे, रीना अब कॉलेज कोनी जावेगी। क्यों? बेटे, हम हैं गरीब आदमी और आप हो सरपंच की बेटी, थारी और हमारी बणे कोई ना। हाँ ताऊ जी, मन्ने बेरा है। उस दिन आप म्हारे घर आए थे ना, मैंने सारी बात सुन ली थी, पर मेरे भाई की तरफ तै मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। ना बेटी, तै तो हमारी भी बेटी है, तेरे को हाथ जोड़न की जरूरत कोनी बेटा। पर रीना अब कॉलेज नहीं जावेगी। ठीक है ताऊ जी। हेलो, अरे भाई, मैं तो आ लिया चौधरी साहब धोरे तै, इब तो मैं खेत में जाण लाग रहा हूँ। अरे भाई, उड़ै काम चल रहा म्हारा, अरे मेरा काम नहीं तो और किसका सै? मजदूर लाग रहे। हाँ भाई, अरे मैं तो जाऊँ सूं भाई, मैं फेर बात करूँगा। अरे, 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 छोटे चौधरी, मारेगा के तू मन्ने? रुक भाई, क्या कर रहा है यू? अरे, तन्ने माणस नहीं दिखता इतना बड़ा? अरे, और बड़ी छतरी बता। पर चौधरी साहब, तू मन्ने एक बात बता, पर सच्ची सच्ची कहिए, तन्ने वा रतिराम की छोरी छेड़ दी? ना काका, मन्ने तो कुछ कोनी कही उसतै। अर तमने क्यूकर बेरा लग गया? अच्छा बेटे, दोनों कान की बात करे। अरे मैं तन्ने जाणू सूं, छोटा चौधरी है तू, मन्ने बेरा सै तन्ने वा जरूर छेड़ी होगी, सच्ची है ना? काका, इन बातां का मेरे पापा ने तो नहीं बेरा लग गया ना? अरे वो घर आया था रतिराम उलाहणा लेके, अर तेरा बाबू सुणे पाछै नू बोला, तो काटूंगा आण दे संजय ने। छो में होया बैठा बता। फिर काका, इब के होगा? अरे होगा के? तेरा काका था उड़ै, मन्ने जमा कती नू रोळ पुचकार कै इसा बढ़ा दिया, नू बोला, कोई बात नहीं, छोरा साल बात करे दिया करे, तू टेंशन ना ले, मैं हूँ ना, सारा काम बांध दिया मन्ने। अरे मान गए मेरे लाडले काका, नहीं तो मन्ने तेरे पे पूरा भरोसा है। पर बात सुण, आगे ऐसा काम ना कर दिए, इब को तो मन्ने ली है संभाल, ना तेरा बाबू आगे फिर तन्ने काटेगा। ठीक है, ठीक है, तू मेरी नहीं, मेरे लेता रह। कित जा सै बे? घरां। अरे घरां ना जा, मन्ने खेत तक छोड़ के आ एक बार, मजदूर लाग रे। चल, चल, काका, चल। घुमा गाड़ी ने। घुमा, घुमा। अरे घुमा ले। हाँ, तो घुमाऊं हूँ। बैठ, बैठ काका। चल। इधर ना, इधर मारेगा क्या है भाई? बस, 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 कट हो गया। माँ। हाँ बेटा। माँ, मैं कॉलेज जा रही हूँ। आए, वार नहीं होगी कॉलेज जाण नै आज तन्ने? कोई ना माँ, तो भाई के साथ जाऊंगी और भाई तो भी लेटे जाया करे। क्यों, रीना गेल नहीं जाती इब तू? ना माँ, वा इब कॉलेज ना जाती। कॉलेज ना? बीमार सीमार सै के वा? ना माँ, बीमार कोना, बस बात ही सी होगी। तू तो नू कह्या करती वा घणी होशियार सै, उसने तो वो वजीफा भी मिल लिया करे पढ़ण का, फिर के बात होगी? हाँ माँ, वा सच्ची बताऊं तो म्हारी वजह तै कॉलेज ना जाती। म्हारी वजह तै? तन्नै लड़ाई तो नहीं कर ली उस गेल्या? मैं लड़ाई क्यों करूंगी माँ उस गेल्या? वा तो मेरी सबतै अच्छी दोस्त थी। फिर तू के कहणा चाहवै? मेरे कुछ समझ में नहीं आ रही। माँ, भाई ने उसका हाथ पकड़ लिया। गाम की छोरी तो बेबे होया करै, बेबे के लिए इसी हरकत। इब तक तो मैं न्यू सोचा करती कि यो छोटी मोटी बदतमीजी ए करै है, लेकिन या बदतमीजी इतनी गंदी हरकत पर उतर जाएगी, इस चीज का मन्नै नहीं बेरा था। जब भी तो कहूँ हूँ माँ, काल तक तो ये बदतमीजी तेरे साथ होया करती, घर की घर में थी, पर इब तो ये गाम में भी होण लाग गी। तू इस गाम की सरपंच है, तू अन्याय के खिलाफ आवाज उठा सकै है माँ, आवाज उठा नै तू। मेरे हाथ में के है बेटी, मेरे हाथ में कुछ कोनी। तन्नै बेरा तो है सारी बातां का। सब कुछ तेरे हाथ में है माँ, तन्नै इतना बेरा है ना, बिना तेरे साइनां के पत्ता भी ना हिले इस गाम में। सब कहण की बात है बेटी, कि मेरे साइन के बिना इस गाम में पत्ता भी कोनी हालै। मैं मानूं, लेकिन वे साइन कद करणे हैं, कित करणे हैं, इसका फैसला मैं नहीं, तेरा बाबू करया करै। अरे, के बात बतलाण लाग रहे हो तुम? हाँ बेटा, कॉलेज में नहीं गई? बस जाऊं थी बाबू। फिर के बात होगी? ना, वो छोरे के लिए जाओगे ना बैठ के। अरे, वो तैयार ही ना होया इब तक। अरे तू उरै आ, कित रह गया? अरे संजू, उरै आ। अरे। हाँ पापा। कित रह गया था? न्यू कर। हाँ। इसनै मधु नै ले जाइए कॉलेज। या कड़ै जा मेरी गेल? क्यों? अपने दोस्त गेल जाया करै तो। अरे तू के काम आ, तू मोटरसाइकिल लेके जाना है, तो बेबे नहीं बिठा सकता तू? मैं कोनी लेके जाऊं। छोरे ले जा नै, बेबे नै वार हो जाएगी कॉलेज में। ओ ना मानना। ए बेटी, तेरे धोरै पैसे सैं ना? हाँ बाबू, है। हाँ, रिक्शा में बैठ के चली जाइए मेरी लाडो, हैं? और ध्यान रखा कर, हैं बेटी? जा, शाबाश। ठीक सै माँ। जा बेटे, जा। हाँ। इब खड़ी रहेगी, जाके काम कर ले नै। जाऊं जी। बता, ये तो मधु थी। मालिक साहब तै फोन करना पड़ेगा। हेलो, अच्छा, हेलो मालिक साहब, फोन नै तो ठा ल्यो। हेलो चौधरी साहब, किड़ै रह गए चौधरी साहब? फोन भी नहीं ठा रहे। चौधरी साहब, नाश हो लिया। ओ चौधरी साहब, कित बड़ रहे हो? ओ देखे, फोन ठा ल्यो। चौधरी साहब, चौधरी साहब, चौधरी साहब। अरे चौधरी साहब, नाश हो गया। अरे के हो गया? चौधरी साहब, कति जमा नाश हो गया। हेलो, क्यों रोण लाग रहे? के बात होगी? चौधरी साहब, रोण की ये बात है, के बताऊं मैं तन्नै? चुप, चुप। पहले तो बता, बात क्या हुई है? हाँ। बाजार में। हाँ। अपनी बेटी। चौधरी साहब, गलत हो गया। क्या हो गया? क्या हो गया मधु के? हैं? अपनी मधु। हाँ, क्या हो गया? दूसरे छोरे गेल्यां, चौधरी साहब, पूछो ना बस। आए, आए। चुप। चौधरी साहब, बता। मेरी बेटी के ऊपर इल्जाम लगाया तो साले नै फोड़ के धर दूंगा। के बात? साफ साफ बता, के बात? चौधरी साहब, मैं सच्ची कहूँ, मेरा यकीन करो। चौधरी साहब, मैं सही कहूँ, मेरी बात का यकीन करो। के? मैंने अपनी आंख्यां देखी। के देखी? अपनी मधु। के सबूत है तेरे धोरै? सबूत है मेरे धोरै। चौधरी साहब, ये देखो, ये वीडियो ल्याया जी बना के मैं। मधु किसे छोरे गेल्यां बाइक पे, म्हारी बेटी, सुणे के? हाँ जी, के बात है? मधु कित सै? भीतर है जी। बुलाओ उसने। कुछ बात होगी? बुलाओ उसने। मधु, मधु, मधु। हाँ माँ। मधु आज कॉलेज गई थी? हाँ बाबू, गई थी। और बाजार में किसे छोरे गेल्या बाइक पे बैठ के गई थी? हाँ बाबू, गई थी। अरे, खानदान की इज्जत ने खाक में मिलाणा चाहवै तू, हैं? जो हाथ पुचकार सके है, वो हाथ घेटी में गूंठा भी दे सके है। हाँ? न्यू जाया करे कॉलेज में? पूछ इसके धोरै। अर तन्ने या सर पर चढ़ा राखी है। दोनों माँ बेटियां ने मेरा तो जीणा हराम कर दिया। और मुंशी, पता कर कौन है वो छोरा, साले ने काट के जमीन में गाड़ द्यूं। ठीक है मालिक। वाह पापा वाह, आज अपणी बेटी पे बात आई ते आप न्यू तिलमिला उठे। के बात, वा किसे की बेटी ना थी? बाबू, उस दिन कित गया था तू, जिस दिन रीना की पढ़ाई छूटी संजू भाई के हाथ पकड़न तै? अर साबत रात तू डांस देखण जा है। अगर तू उनके सिर पर हाथ धर दे तो वे डांसर ना बने, वे भी पढ़ लिख के कोई बड्डी अफसर बन सके हैं। बाबू, मन्ने आज तेरे तै नफरत सी होगी। मेरी माँ सरपंच होते हुए भी कुछ नहीं है। मन्ने अपने आप तै नफरत होगी कि मैं तेरी बेटी हूँ। के कर दिया तन्ने भाई का, उसने इतना बड्डा गुनाह करया। अर मुंशी चाचा, मैं छोरे गेल्या बाइक पे बैठी थी, पर क्यों बैठी थी, क्यों नहीं पूछे? मेरे भाई ने तो आवारागर्दी तै फुर्सत नहीं, इस वजह तै मैंने मेरी दोस्त का भाई बुला के उसकी गेल्या बाइक पे बैठ के जाणा पड़या। बेटी, लाडो, मन्ने माफ कर दे। और भागवान, तेरा भी बहुत बड़ा गुनाहगार सूं। इस चकाचौंध की दुनिया में संस्कार, सामाजिक ताना बाना, मैं सब कुछ भूल गया। ऐश परस्ती, अय्याशी का जीवन मेरा घर नरक बना दिया। या धन दौलत कुछ भी नहीं। इस औलाद तै मन्ने उम्मीद थी, बेटा संस्कारी नहीं रहा। अर मेरी लाडो, अपनी बेटी तो बेटी होए सै, लेकिन दूसरा की बेटी भी बेटी हो सै। अर यो संदेश पूरे देश तै देणा चाहूं सूं मैं। अरे, नाचण आली छोरी किसी मजबूरी में नाचे है स्टेजां पे जा जाके। अगर उनके सर पे कोई हाथ धर दे और जो इनाम का पैसा उनके ऊपर बंटा जा है या लुटाया जा है, उसकी जगह उनकी पढ़ाई लिखाई पर थोड़ा सा पैसा खर्च कर दो तो डांसर ना बने। वो गंदा डांस नहीं करेगी, वो गंदी कोई ना। म्हारी सोच गंदी सै, म्हारा नजरिया गंदा सै। और वो छोरा कित सै? बुला उसने। संजय, ओ संजय। कौन आ रहा है? जाके ताऊ रतिराम तै अर उसकी बेटी रीना तै माफी मांग, अगर तू असल की औलाद सै, और ना तो इस घर में कदम मत रख जाइयो। हाँ, जा। चल्या जा। अरे भागवान, तू सरपंच सै इस गाम की, ये सारे फैसले तन्ने करने पड़ेंगे। अर चौधरी प्रताप सिंह, आज तेरा गुनाहगार सै, जो सजा देवे, हाथ जोड़ के मैं मंजूर करूंगा, मंजूर करूंगा। मन्ने माफी की नहीं, आपके साथ की जरूरत है। साथ देंगे। और आज म्हारी बेटी ने म्हारी आँख खोल दी कि अपनी बेटी तो बेटी हो सै, दूसरे की बेटी भी बेटी हो सै।